वरुणो दशम इन्द्र एकादशे विश्वे देवा द्वादशे विवपतु मे तवा उपञ्जन्याना अभिचाकशीमि यत्र सोमः सूयते यत्र यज्ञो वेदस्य धारा अभिरपवन्ते अव्यरेणः सुष्ठुतिङ्गभ्यमादिवस्मासु भद्राद्रवीणानि दत्त विमञ्जन्नयत देवतानो घृतस्य धारा मधुमत्पवन्ते धावन्ते विश्वं भुवनमधिश्रितवन्तः समुद्रे हृद्यन्तरायुके अवामनीये सविदे जहावेदस्तमस्यामवधुवन्दन्त ऊर्मिं पूर्णाद्रिपरापदसुपूर्णा पुनरापद ससेव प्रिकरेण वहा इव मूर्जकुंशतक्रतो अधराधरे उदेवा उदेवादितरदा कामहेतसोऽस्या अनिर्जिताये कुम्भेदर्भ्यो भ्रान्तिपूर्णा धर्मिपरापदसुपूर्णा पुनरापद स्वाहा
पुरुषाणां स्वाहा ओम महादेवी विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महादेवी विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महादेवी विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नृसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो शिवः प्रचोदयात् स्वाहा ओम नृसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो शिवः प्रचोदयात् स्वाहा ओम उग्रं वीरं महाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्नमाम्यहं हं ह्रीं ॐ स्वाहा ओम ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्नमाम्यहं हं ह्रीं ॐ स्वाहा ओम सप्ताजे अग्ने समिताः सप्तजिह्वाः सप्तरेखयाः सप्तधा प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिरा प्रेण स्वघृतेन स्वाहा ओम शुक्रज्योतिश्च चतुर्ज्योतिश्च सत्यज्योतिश्च ज्योतिगमांश्च शुक्रश्च रेखाश्चात्यगुहाः धीरें च न्याद्रें च सद्रें च प्रतिसद्रें च घृतश्च संवितश्च सबलाः प्रेतश्च सुत्यश्च ध्रुवश्च धरुणश्च धता च द्विधारयः घृतश्च सत्यश्च सेनश्च सुखेनश्च अन्तिमित्रश्च दूरे अमित्रश्च गणः ईदृक्षा स एतादृक्षा स उगुणः सदृक्षा सः प्रतिसदृक्षा स एतन मिताश्च संमितासो नो अद्य सबरसो मरुतो रते अस्मिन् स्वतवांश प्रकाशी च सन्तपनश्च गृहमेधी च वीरी च शाती चोच्चेकी इन्द्रं दैवीर्विशो मरुतोऽनुवर्त्मानो भवन्यतेन्द्रं दैवीर्विशो मरुतोऽनुवर्त्मानो भवन् एवमिमं यजमानं दैवीशविशो मानुषीश्च अनुवर्त्मानो भवन्तु इव पुत्रनवोर्जस्वन्तं दयापां प्रवीणं गणे शरीरस्य मध्ये उत्सञ्जुगस्वमधुमन्तपञ्चमुद्रियकुशतनमाभिषस्व घृतं निमिक्षे घृतस्य ज्योतिर्घृते श्रितो घृतं वस्य धाम अर्घ्वधमावहमादयस्व स्वाहा घृतं मृगं पक्षिहव्यं पवित्रमसि सहस्रधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं देवस्वा सविता पुनादुपसो पवित्रेण शतधारेण सुप्वा कामवृक्षाः कर्मणा ते जन्मवान्यो न व्याकरम् अग्निर्वाचस्पतिर्गत्वा निर्जगो सोलङ्गरोधो स्वाहा जन भगवान की जय आत्मधनि प्रजा धनि पशु धनि लोक धन्य भय धनि हरिः प्रजां बहुलां मे करोत्पन्नं भयो हेतो अस्मासु दत्तः विष्णुरमङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनो हरिः आरोग्यात्माभिमङ्गलम् नमो वयं वै श्रवणाय कुर्महे स्वे कामाय कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेश्वरं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तया ईशात् सर्वभौमस्सर्वशान्तादाभाधातो पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराणिति कृतप्येष श्लोको विगीतो वर्धापरिवे तारो वर्तस्यावसङ्ग्रहे आवीक्षतस्य कामप्रिये विश्वे देवा समासते ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्
लक्ष्मी प्रचोदयात् तैका समेत श्री पार्वती परब्रह्मणे नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि भूतानि परित्य लोकान् परित्य सर्वाः प्रदिशो दिशश्च उपस्थाय प्रथमजामृतस्यात्मनात्मानमभिसंविवेश परित्या वा पृथिवी सद्यत्वा परिलोकान् परिदिशः परिस्वाहा त्रितस्य तन्तुं विततं विकृत्य तद पश्यत् तद भवत्तदासीत् सदस्पतिमद्भुतं प्रियमिन्द्रस्य काम्यं समिं मेधामयासि ककुस्वाहा जाम्मेधान्देव गणाः पितष्टोपासते तया मामध्यमेधयाग्रे मेधाविनं कुरुस्वाहा मेधां मे वरुणो दधातु मेधामग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रश्च वायुश्च मेधां धाता ददातु मे स्वाहा इदं मे ब्रह्मनक्षत्रं शोभे श्रियं श्नुतं मयि देवा ददतु श्रियम् उत्तमान् तस्मै ते स्वाहा कैवलमृतेन्द्रियमाध्यात्मा वा पुण्य स्वाहा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि दक्षिणवदस्पृष्टं मात्राहीनं द्वैत भवेत् सत्सर्वं देव नारायण नमोऽस्ते सर्वबिन्दु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि च अधिकानि क्षमस्व पुरुषोत्तम यतो यदश्नामि यज्जो विददामि यच्छस्यामि भगवान् ततो विदधर्मण ब्रह्मार्पणं ब्रह्मवे ब्रह्मार्पणं ब्रह्मावतः ब्रह्मवेदे ब्रह्मस्मादिना अन्तरीयं क्रियाणि मुक्ति नन्दार्दन यतोदन्तु यादेव परिपूर्णं तस्मै प्रायश्चित्तानि विशेषाणि कर्मात्मकानि वै ज्ञानि देशानि विशेषाणां कृष्णानुस्मरणं करा श्रीकृष्ण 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 यज्ञेश्वराय नमः सर्वं श्रीयो लक्ष्मीनायका समेत श्री